बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, और इस प्रोग्राम फ़ैसले की घड़ी मां आहियां आफ्ताब मोगेरी। मां हमेशा चवंदो तो फ़ैसला थियण खपनि हिन धरती धड़ियुनि लाइ। कराची का कश्मीर, कश्मीर खां वरी कश्मीर ताईं उहे फ़ैसला, तारीख़ी फ़ैसला जेके तारीख़ खे बि क़बूल हुजनि ऐं धरती धड़ियुनि खे बि हुजनि। अॼु तय आहे त पाकिस्तान जेको हिन ख़िते में वॾो अहम मुल्क आहे, दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि जूं नज़रूं यकीननी पाकिस्तान ते हुयूं। अॼु चइजे त शंघाई तावन तंज़ीम जी कॉन्फ्रेंस जो आख़िरी ॾींहुं ऐं इन ॾींहं ते यकीनी तौर ते पूरी दुनिया मां उहे मीडिया हाउसिस ऐं दुनिया जा केतिरा ई मुल्क पाकिस्तान जे अॼोके इन जेको चइजे त वॾे हिकिड़े मिड़ाक ते नज़र हुई त आख़िरकार शंघाई तावन तंज़ीम में जेका बि मुल्क आहिनि उहे कहिड़ा उपाउ वठंदा, कहिड़ा फ़ैसिला कंदा, उन जा नतीजा छा निकिरंदा, उहे वॾा अहम आहिनि। पर चइजे त अॼु शंघाई तावन तंज़ीम जे जेको आहे सो तमामु मुल्कनि जे मेंबरनि जेको आहे सो 8 दस्तावेज़ ते सही कयूं आहिनि। सहीनि में यकीन तौर ते सभ खां फ़हिरिस्त इहो ई आहे त हिक ॿिए सां जेको ट्रेड थींदो, कारोबार थींदो, उहो वॾो अहम आहे। इख़्तिलाफ़ात पंहिंजी जॻह ते आहिनि, पर कारोबार खे हरगिज़ बंदि न कयो वञे। अहिड़ी रीत जेको आहे सो ॿिया जेके पाड़ेसरी मुल्क आहिनि, ख़ासि तौर ते उहे पाबंदी मड़ियल तंज़ीमूं जेके आहिनि उन्हनि जी कॾहिं बि पुठिपनाही न कंदा। इन सां गॾोगॾु अगरि ॾिठो वञे त किथे न किथे पाड़ेसी मुल्क हिंदुस्तान जे जेको वज़ीर ख़ारजा आहे जयशंकर, उहो बि थोरी देरि पहिरियां जेको आहे सो पंहिंजे मुल्क रवाना थी वियो। पर उन जे दौरे खे यकीनी तौर ते इन लाइ बि अहमियत सां ॾिठो पियो वञे त पाकिस्तान ऐं हिंदुस्तान जे विच में काफ़ी सालनि खां ऐं काफ़ी वक़्त खां जेका छिकताण आहे उहा वॾी अहम आहे। पर पाकिस्तान बुरुदबारी जो मुज़ाहिरो कंदे जयशंकर खे जहिड़ी रीत जेको आहे सो आदरभाव कयो ऐं ख़ासि तौर ते पाकिस्तान जे वज़ीर आज़म जहिड़ी रीत जेको आहे सो उनखे रिसीव कयो, इहो बि वॾो अहम आहे। पर इन सां गॾोगॾु अगरि ॾिठो वञे त शंघाई तावन तंज़ीम में जेके बि मुल्क आया उन में सभ खां वॾो अहम जेको हिन वक़्तु किरदारु आहे वज़ीर आज़म जेको आहे सो चाइना जो आहे। चाइना जे वज़ीर आज़म ख़ासि तौर ते पाकिस्तान अची करे पाकिस्तान जे ख़ासि तौर ते ग्वादर इंटरनेशनल एयरपोर्ट जो जेको इफ़्तिताह आहे ऐं ॿिया केतिरा ई मनसूबा जेके पुठिते पयल हुया उन्हनि ते वरी जेको आहे सो नज़रसानी कंदे उन्हनि खे अॻिते वधाइण जी जेका ॻाल्हि बि कई ऐं उन ते जेको आहे सो यकीनदानी बि कराई। ऐं ख़ासि तौर ते जेके CPEC 2 जो जेको इफ़्तिताह आहे उहो बि वॾो अहम आहे, जेको रिजीम चेंज आणे सघे थो पाकिस्तान जी मईशियत में, पाकिस्तान जे कारोबार में। अगरि ॻाल्हि कजे त शंघाई तावन तंज़ीम जे ख़ासि तौर ते जेके मुल्क शामिलु हुया उन्हनि में यकीन तौर ते पाकिस्तान जे हेॾे वॾे मिड़ाक खे सॾाइण ते जेको आहे सो वज़ीर आज़म पाकिस्तान ऐं पाकिस्तान जी हुकूमत ऐं पाकिस्तान जे माण्हुनि खे मुबारकबाद ॾींदे तमामु जेको आहे सो सरबराहान ऐं जेके डेलीगेशन में जेके माण्हू आयल हुआ उन्हनि हिकिड़े ख़ुशीअ जो ऐं चइजी सघिजे थो त इत्मिनान जो इज़हार कंदे चयो त पाकिस्तान ऐं हिन सां गॾोगॾु जेको आहे सो पाकिस्तान में जेका हिन वक़्तु मुख़्तलिफ़ मुल्कनि में वेही करे जेके ख़बरूं पियो अचनि त शायदि पाकिस्तान लेफ्ट पियो करे, पाकिस्तान जेको आहे सो मुख़्तलिफ़ जेके मुल्कनि में वेही करे कोशिशूं कयूं पियूं वञनि त शायदि पाकिस्तान किथे न किथे दहशतगर्दी जे वर चढ़ी वञे। पर अॼु नज़र अचे पियो त पाकिस्तान हिन वक़्तु हिकिड़े सुठे सफ़र ते जारी ऐं सारी आहे। ॻाल्हि कजे अंदरूनी खाना मामलात उहे त पंहिंजी जॻह ते आहिनि, सियासत जेका आहे उहा वॾी अहम आहे। इन ते अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं। अलीपल साहब आहिनि, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे सीनियर रुकवाननि असांखे जॉइन कयो आहे, अव्हां जी वॾी महिरबानी। ज़फ़रुल्लाह शेख साहब आहिनि, अॻूणा सफ़ीर आहिनि, तज़िया निगार आहिनि, अव्हां जी वॾी महिरबानी। इश्तियाक बेग साहब आहिनि, नून लीग जा सीनियर अख़बार आहिनि, अव्हां जी वॾी महिरबानी। थोरी देरि में नवाब तैमूर टालपुर पाकिस्तान पीपल्स पार्टी जा अॻवान बि जॉइन कंदा, उन्हनि खां बि पुछंदासीं त SU कॉन्फ्रेंस के कीअं पिया ॾिसो। मिर्ज़ा साहब, मैं सबसे पहले आपकी जानिब आऊँगा। सर कैसे देख रहे हैं कि सबसे पहले तो ये है कि तय है कि फ़ैसले की घड़ी में आज कम से कम ये तो हो गया कि ये एक खुशाइन कदम था मौजूदा हुकूमत का और वज़ीर आज़म शहबाज शरीफ का, और मैं समझता हूँ कि पार्लियामेंट में तमाम सियासी जमातों का के मेहमान आए, मगर तय है कि SU कॉन्फ्रेंस और शंघाई तावन तंज़ीम जी की जो कॉन्फ्रेंस है उसमें जो नुकात है वो बड़े अहम है। 8 दस्तावेज़ पे दस्तखत हो गए, मगर सबसे ज़्यादा जो जोर दिया सबने वो ट्रेड पे दिया। जी हाँ अख्तर साहब, एक तो आपको भी मुबारक हो, पूरी कौम को मुबारक हो। आज एक बहुत तारीखी दिन है, एक बहुत बड़ा इवेंट पाकिस्तान में हुआ है और जिस पे पूरी दुनिया की नजरें जो थी आप पे लगी हुई थी जी। और ये ऐसे वक्त में हुआ है जब, टू बी वेरी फ्रैंक बिटवीन अस, हमारे मुल्क के हालात आपको पता है कैसे चल रहे हैं। कुछ दिनों पहले कराची में दहशतगर्दी का एक वाक़या हुआ था, तो आप यकीन करें कि बड़ी खुशी हुई है कि इतना बड़ा इवेंट जो है
वो बड़ी खैरियत के साथ हो गया और अब जो मेहमान थे वो जाने शुरू हो गए। दुनिया की नजर इसलिए भी इसके ऊपर थी कि एक बहुत बड़ा फोरम है जो दुनिया की आबादी का 40% जो है वो इस फोरम में जो है ममालिक की है, और दुनिया की जो जीडीपी है उसमें इस फोरम का जो कंट्रीब्यूशन है वो तकरीबन 38% है, जो कि एक बहुत बड़ी चीज है। और मैं ये सोचता हूं कि नेटो और G20 के बाद शंघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन जो है वो एक बहुत बड़ा फोरम है। फिर 10 ममालिक के जो सरबराह यहाँ पे तशरीफ लाए हैं, कुछ ममालिक के वजीर खारजा भी आए हैं, जिनमें सबसे बड़ी चीज जो मैं देख रहा हूँ वो ये है कि 2 एटॉमिक कंट्री जो सिक्योरिटी काउंसिल के मेंबर्स भी, क्योंकि जी आज जो याददाश्त हुई है उसके अंदर जो फैसले किए गए हैं उसमें ये 2 ममालिक, जिसमें चाइना और रूस की मैं बात कर रहा हूं, जिनके प्राइम मिनिस्टर तशरीफ लाए हैं, वो उसके अंदर अपना किरदार जो है वो अदा कर सकते हैं। क्योंकि इस वक्त हमारे रीजन के अंदर आपको पता है कि जंग के बादल जो हैं वो मंडला रहे हैं इस वक्त, और हम कुछ कह नहीं सकते कि कल सुबह हम सो के उठें तो यहाँ पे क्या है, एक बहुत बड़ी आलमी जंग भी छिड़ सकती है। तो बड़ा अच्छा हुआ कि इसके अंदर, और सबसे बड़ी चीज ये हुई है कि एक बहुत बड़ी, हम बचपन में हमने सुना था कि एक OIC की कॉन्फ्रेंस पाकिस्तान में हुई थी 1974 के अंदर। मेरा ख्याल है कि उसके बाद ये एक बहुत बड़ा जो इवेंट है वो ये हुआ है कि जिसके अंदर 10 ममालिक के बड़े लोग आए हैं यहाँ पे, जिसमें टेररिज्म, इकोनॉमिक कोऑपरेशन, क्लाइमेट चेंज, इन सब के ऊपर जो बात हुई है। अब थोड़ा सा मैं आपको ये बताना चाह रहा हूं कि SCO ममालिक के साथ पाकिस्तान की जो टोटल इंपोर्ट है वो तकरीबन जी 15 अरब डॉलर की है, जी 15 बिलियन डॉलर की जी। ठीक जबकि है। हमारी एक्सपोर्ट्स जो है वो इन कंट्रीज के अंदर 3 बिलियन डॉलर की है। और आज जो कम्युनिके हुआ है उसके अंदर प्राइम मिनिस्टर ने भी यही कहा है कि हमें इस खत्ते को, ये जो फोरम है इसके ममालिक को आपस के अंदर तिजारत के अंदर जो है करना चाहिए। और बड़ा अच्छा उन्होंने लफ्ज किया कि वन जी प्लेनेट और एक खानदान का उन्होंने दिया कि हमें बन के इस तरीके से रहना चाहिए और एक दूसरे को मजबूत करना चाहिए बिल्कुल। तिजारत। बल्कि उन्होंने एक लफ्ज ये भी कहा कि मैं ये चाहूंगा कि हमारी करेंसी, मतलब हम जो एक्सपोर्ट करें या इंपोर्ट करें वो एक ही मतलब उसको डॉलर के अंदर नहीं हो, वो उस कंट्री की करेंसी में हो। जैसे अगर चाहे जी जी अगर चीज हो जाती है तो इससे ऊपर हमारे जो इस वक्त वो उनकी करेंसी के अंदर जो है, हाँ वी विल बी एबल टू उनको पे कर, हम उनको करेंगे। दूसरी यह है कि इंडिया के वजीर खारजा आए, जो बड़ी अच्छी बात है, और मेरे ख्याल है कि जो उनको वेलकम यहाँ पे दिया गया है वो वेलकम हमारे जो वजीर खारजा जब वहाँ पे गए थे इस्लामिक तंजीम की कॉन्फ्रेंस शंघाई की कॉपरेशन की, तो जी उनको नहीं मिला था। बल्कि जो आज मुझे किसी ने भेजा है उसके अंदर क्या था कि हाथ भी उनसे नहीं मिलाया गया था और बड़े कोई मुस्कुराहट उनके चेहरे पे नहीं थी जब वो हमारे, मगर आपने मगर देखा मगर कि आज हमारे आज देखें कि आज उनके ही दरख्वास्त पर जो है वज़ीर ख़ारजा जयशंकर को जो है उनकी दरख्वास्त पे वज़ीर ख़ारजा और डिप्टी प्राइम मिनिस्टर के साथ बिठाया गया और उनको शायद बात करनी थी, क्योंकि उस तरह से बात नहीं हो सकी थी। जो हमारे ज़राए आज ये खबर भी दे रहे हैं कि वो उनकी, आपने अगर वीडियो भी तस्वीरें भी देखी होंगी कि इस वक्त आ चुकी हैं, जो जाते जाते फिर इसाक डार के साथ बैठकर उन्होंने कई गुफ्तगू भी की है। तो उनके ही बिल्कुल कहने पे जो सिटिंग होती है जो SOP के तहत, उनको उसको भी तब्दील किया गया, यानी कि पाकिस्तान ने अपने मेहमान को रवायत के मुताबिक जो है उससे बढ़ चढ़ के जो है एक इज़्ज़त दी, जो कि हमारा फ़र्ज़ था। सर, हमारा कल्चर भी है, तहजीब भी है, हमारे इस्लाम का ये एक हिस्सा भी है। मगर क्या हुआ है कि जब वो यहाँ पे तशरीफ लाए तो DG रैंक के एक ऑफिसर ने फॉरेन ऑफिस के उनको रिसीव किया, जबकि जब बिलावल साहब गए थे तो उनको भी DG रैंक ने उनको रिसीव किया था। और हमेशा याद रखें कि जो खारजा ताल्लुकात होते हैं ये रेसिप्रोकल बेसिस के ऊपर होते हैं। तो इंडिया के मीडिया ने इसका बड़ा वलवला मचाया कि सर जनाब उनका मीडिया तो यही है ना डॉक्टर साहब, आपको भी पता है उनके मीडिया को तो बस कुछ ना कुछ चाहिए कि वो पाकिस्तान
और पाकिस्तान के हर जो है खुशियों को वो गम में तब्दील करें, अल्लाह ना करे, मगर वो उनका तो यही है। आप अगर हम इंडियन मीडिया को लेके बैठेंगे तो वो तो वहाँ के लोग बेचारे परेशान हैं। काफी बलबला मचाया है, जबकि बिल्कुल। प्राइम नवाब तैमूर मिनिस्टर टालपुर भी ने हैं, मैं पाकिस्तान पीपल्स पार्टी का भी मौक़िफ़ लेना चाहूँगा। नवाब तैमूर टालपुर साहब, बहुत शुक्रिया। उनसे बात भी की। जी अब जी एक कदम मैं आगे बढ़ता हूँ। आज जो कम्युनिकेट सर मेरे साथ नवाब किया है तैमूर कि टालपुर भी ममालिक हैं। ये जो हैं वो जो है जी नवाब तैमूर टालपुर साहब, वॾी महिरबानी, अवां वक़्तु कढियो प्रोग्राम जे लाइ। सर सही ॿुधी सघो पिया? इस सिलसिले के अंदर वॾी महिरबानी। नवाब साहब, हिकु त इहो आहे त फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कयूं पिया वॾे अहम फ़ैसिले जी, त शंघाई ताउन तंज़ीम जी जेका कॉन्फ्रेंस आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी, ऐं अवां कीअं पिया ॾिसो सर उनखे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी छा वधीक थी विया आहिनि जो हिते शांघाई कॉन्फ्रेंस पाकिस्तान में न थी, पर असांखे इहो अलहमदुलिल्लाह चांस मिलियो इन्हनि खे होस्ट करण जो, जी ऐं तमामु सुठे नमूने होस्ट कयोसीं। पहिरीं इलाही मुल्कनि खां ॻाल्हियूं ॿुधी सघी त फलाणो मुल्क जी रिप्रेज़ेंटेशन न थींदी, चाइना जो प्राइम मिनिस्टर न ईंदो, जी जेके पाकिस्तान जा दोस्त आहिनि, पंहिंजे दोस्त बायलैटरल रिलेशंस असांजा सुठा आहिनि, उन्हनि खे अञा बहितर कयूं पिया। ॿिया मुल्क जेके हिते असां वटि इन्वेस्टमेंट अपॉर्चुनिटीज़ ॻोल्हनि पिया, जेके असां उन्हनि खे ॿुधायूं आहिनि, ॾिनियूं आहिनि, ऐं उहो इंट्रस्ट बि आहिनि। सो मां सम्झां थो हिन जो जेको आहे सो लॉन्ग टर्म में बि ऐं शॉर्ट टर्म में बि हिकिड़ो ॾाढो पॉज़िटिव अफेक्ट ईंदो असांजे नेबर्स ते, असांजे ॿियनि दोस्तनि ते, दोस्त ममालिक ते, ऐं उन सां गॾो गॾु ख़ुसूसन फाइनेंशियल ऐं इकोनॉमिक टर्म्स में असांखे इन मां हिकु सुठो बूस्ट मिलंदो, ऐं जल्द, नॉट इन वेरी लॉन्ग रन, पर जल्द असां उनजा बेनिफिट्स हासिल करणु इंशाअल्लाह ताला शुरू थी वेंदासीं। सही आहे। नवाब साहब, मूंखे ब्रेक लाइ चए पियो वापसि ईंदासीं त हिन ते ॻाल्हि कंदासीं। त अॼु चइजे त शंघाई ताउन तंज़ीम जी जेका कॉन्फ्रेंस आहे उन में हिकिड़ो लफ़्ज़ अॼु ॻाल्हि कई, जेका डॉक्टर साहब बि ॻाल्हि पियो हुजे, हिकु धरती आहे, हिकु ख़ानदान आहियूं, हिकु ई मुस्तक़बिल, हिकु ई फोरम हुजे, ऐं हिकु ई ट्रेड हुजे, ऐं हिकु ई जेका सरहदुनि सां लाॻापियल जेके बि मुल्क आहियूं, किथे न किथे जेका ॾे वठि कयूं, उहा बि वॾी अहम आहे। वापसि ईंदासीं त हिन ते ॻाल्हायूं। हिकु भेरो ॿीहर तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में भलीकार पियो चवां। फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कयूं पिया मुल्क जे वॾे उन अॼु इवेंट ते। अॼु तय आहे त सॼी दुनिया जूं नज़रूं इस्लामाबाद ऐं पाकिस्तान ते हुयूं, ऐं जीअं वॾो अहम शंघाई ताउन तंज़ीम जी इहा गॾिजाणी ऐं मिड़ाक, जंहिंखे सॼी दुनिया हिन वक़्तु कवर बि करे पई, पर तय आहे त फ़ैसिले जी घड़ी में किथे न किथे वॾा अहम फ़ैसिला थिया आहिनि, जेके हिन वक़्तु असांजे साम्हूं अचनि था। ज़फ़रुल्लाह शेख साहब आहिनि, अॻूणा सफ़ारतकार बि आहिनि। अवां जी बि वॾी महिरबानी, अवां वक़्तु कढियो मुंहिंजे प्रोग्राम लाइ। शेख साहब, फरमाइजो त कीअं सॼो इन शंघाई ताउन तंज़ीम जे इजलास खे अवां ॾिसो पिया, सम्झो पिया त इन जा कुझु दूरअंदेश नताइज जेको आहे सो ईंदड़ वक़्त में मिलंदा पाकिस्तान खे, या हिन खिते में तमामु उन्हनि मुल्कनि खे जेके हिन में अॼु शरीक थिया? तमामु वॾो जेको इवेंट हुयो, पाकिस्तान खे वॾो ऑनर हासिल थियो। ऐं बिल्कुलु तव्हां जेको मूंखां सुवालु पुछियो आहे त असांजे ई मुल्क में, असांजी सदारत में एॾा वॾा मुल्क जेके आहिनि गॾिजाणी कई, ऐं हुनजो ज़रूरु दूर ते नताइज जेके आहिनि सुठा सुठा नताइज निकिरंदा। ऐं ख़ासि करके हिन में ट्रेड जेको ॾाढो डिस्कस हुन ते ॾाढो तमामु घणो हुन ते एम्फेसिस ॾिनी वई आहे ट्रेड जी। बेसिकली मल्टीलेटरल ऑर्गेनाइज़ेशन आहे, हिन में को पॉलिटिकल शयूं जेके आहिनि उहो कोन डिस्कस थींदियूं आहिनि खणी, पर मल्टीलेटरल ऑर्गेनाइज़ेशन घणो करे ट्रेड ऐं रीजनल कोऑपरेशन थी वियो, जो सोशल कल्चरल जी हाणे क्लाइमेट चेंज जी डिस्कशन थी आहे, टेररिज़म ते डिस्कशन थी आहे, उन खां पोइ ख़ासि करके ट्रेड ते तमामु इम्पोर्टेंट थींदी आहे। डेफिनेटली वॾो फ़ाइदो पवंदो। असां पंहिंजा चैलेंजिस ॾिसंदासीं कहिड़ा कहिड़ा आहिनि, वॾनि सभिनी मुल्कनि सां वेही करे एक्सचेंज सां जेके साइड लाइन ते जेके मीटिंग्स थियूं आहिनि उहे ॾाढियूं सुठियूं थियूं आहिनि, सुठो जॉइंट कम्युनिटी आहिनि, सक्सेसफुल इवेंट अलहमदिल्ला पाकिस्तान जा वॾो इवेंट वॾो इवेंट हो। मां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा सीनियर अॻवान अलीपल साहब बि मौजूदु। अलीपल साहब, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ अवां कीअं सम्झो पिया? मां त कल्ह बि ॻाल्हि कई त हिकिड़ी सुठो फ़ैसिलो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो, अली अमीन गंडापुर साहब जो, त घटि में घटि जेको एहतजाज हो उहो मौख़िर कयो, ऐं तमामु जमातुनि जो इहो इसरार हुयो त किथे न किथे महिमान अचनि पिया असांजे गादी वारे शहर इस्लामाबाद में, वक़्ती तौर ते पंहिंजी सियासत खे पुठिते रखो, ऐं अवां रखी बि। इहा सुठी ॻाल्हि हुई, जेका चङी ॻाल्हि हुई। तव्हां हमेशह असांजी ॻाल्हियुनि खे बि सेकेंड कंदा हो, असांखे बि करणु खपे। कीअं पिया ॾिसो सॼो सर हिन SU कॉन्फ्रेंस खे? सर CSO
SCO कॉन्फ्रेंस जी। जेका आहे सा उन जा घण पासा फ़ाइदा आहिनि ऐं अहिड़ा फोरम्स थींदा रहनि। पाकिस्तान में ही जेका शइ थी आहे हिन जा फ़ाइदा आहिनि, पर इन में आउं इन ते इसरार कंदुसि त इन मां काफ़ी शयूं आहिनि जिन में पाकिस्तान फ़ाइदो वठी सघे थो। सभिनी खां पहिरीं त आहे त पाकिस्तान जी जेका इकोनॉमिक बेनिफिट्स आहिनि, हिन में चाइना सां पार्टनरशिप अॻे हले पई, पर सेंट्रल एशिया में इनरोड करे सघे थो और हिते जूं मार्केट्स जेके आहिनि से पाकिस्तान लाइ ॾाढो सुठो इहो बेनिफिट थींदो। ऐं इंडिया त हिकिड़ी अहिड़ी स्टेट आहे जो ॿियनि जूं मार्केटूं ग्रैब करे पई, उहो न बि हुजे, पर इकोनॉमिकली इहे 4-5 स्टेट्स आहिनि हिते पंहिंजो इनरोड करे सघे थी। रशिया सां सुठा हिकिड़ा तालुकात डेवलप थी सघनि था नई फील्ड में, ऐं ऑयल वग़ैरह ॿियूं शयूं जेके आहिनि, छो जो असांजी जेका रियासत आहे उहा पावर ऐं गैस हाणे उन में, हालांकि इहे वसीला हुअण जे बावजूदि बि असीं जेको आहे सो ॾिसो पिया त सूरत हाल ठीकु न आहे। इन हवाले सां आउं हिकिड़ी ॿी ॻाल्हि कंदुसि त जेको इंडिया वारो अंसर आहे, या इंडिया वारो अंसर इहो आहे त असीं हींअर लैंड लॉक्ड कंट्री आहियूं न। पाकिस्तान जेकॾहिं ॾिसिजे खणी त भले कहिड़ी बि पार्टी हुजे, पर उनखे पाकिस्तान खे हिननि क्राइसिस मां कढे। उहा कहिड़ा, मिसाल तौरु हिकिड़ो पाकिस्तानी स्टूडेंट आहे, एजुकेशन जे हवाले सां उहो इंडिया हलियो वञे त उन ते रेस्ट्रिक्शन्स न हुजनि। परीं पासे अफ़गानिस्तान आहे, इन पासे ट्रैवल करे वञे, या ईरान, इहे बॉर्डर्स खुलियल हुजनि त असीं लैंड लॉक न हुजूं, या मेडिकल जे हवाले सां इलाज जे लाइ बि अपॉर्चुनिटीज़ आहिनि। त असांखे ॾिसणो आहे त रियासत ते त ठीकु आहे, सुठो इम्पैक्ट पवे थो, पॉलिटिकल इम्पैक्ट सुठो आहे, लैंड्स बहितर थींदो, पर आम माण्हू इन मां कहिड़ो फ़ाइदो वठी सघंदो। इंफ्रास्ट्रक्चर असीं बहितर करे सघूं था, सभु सुठियूं शयूं आहिनि। ऐं पॉलिटिकल डिफरेंसिस असांजा साइड, उहे साइड ते रखूं था, पर हिकिड़ो ॾाढो सुठो इम्पैक्ट थियो आहे। हाणे पाकिस्तान खे जेको आहे सो जेको मेन थ्रेट आहे टेररिज़म जी, ऐं सम्झां थो ही फोरम जेको आहे, जीअं शायदि इश्तियाक साहब चयो त भई तव्हांखे नेटो ऐं G20 इन्हनि खां पोइ हाणे ही 3rd नंबर ते फोरम आहे, ऐं सम्झां थो हिन में ॾाढा ॿ त सुपर पावर आहिनि। सम्झो खणी उहो त खणी सिक्योरिटी काउंसिल में इंडिया न आहे, पर हुनजी जेका पॉपुलेशन जे हिसाब सां ॾिठो वञे या पावर ॾिठो वञे त उहो उनखे असांखे गॾे। ऐं टेररिज़म जी जेका थ्रेट आहे, जंहिंमें असीं हेसि ताईं 85,000 माण्हू माराए चुका आहियूं, जंहिंमें फोर्सिस बि इंक्लूड आहिनि, शहीद थी चुका आहिनि, त उन थ्रेट खे असीं एड्रेस करियूं, पंहिंजी पॉपुलेशन लाइ रस्ता खोलियूं, एजुकेशन अपॉर्चुनिटीज़ खोलियूं, तव्हां सम्झां थो बहितर आहे। पर गॾोगॾु इहो इन शइ ते बि ॾियूं त जेके पॉलिटिकल डिफरेंसिस आहिनि विदिन कंट्री, उन्हनि खे करियूं, छो जो स्टेबिलिटी त तव्हां ॿुधायो, ॾिसो न कॉन्फ्रेंस हींअर हले पई, ऐं पर जेकॾहिं इन खां ॿाहिरि माण्हू निकिरे थो थोरो त ॾिसे थो त सफ़ा इस्लामाबाद लाक लॻो पिया, त उहो माण्हू जेको आहे सो इमेज खणी चवंदो हुजे एवरीथिंग इज़ ओके वेल, पर घटि में घटि इम्प्रेशन इहो खणी ईंदो त पोइ असीं वियासीं त ॿाहिरि निकिरणे जी पर इन अलीपल साहब तव्हां बि दुनिया में वेंदा आहियो, असां बि दुनिया में वेंदा आहियूं, यूनाइटेड नेशन खे मां कवर कंदो आहियां, त मैनहटन में केतिरियूं जॻहूं जॾहिं बि VIP मूवमेंट थींदी आहे, न्यूयॉर्क जी ॻाल्हि कयूं पिया, जेको सुपर पावर अमेरिका आहे, उन जूं घिटियूं रस्ता बंदि कया वेंदा आहिनि। इवन कि असां मीडिया खे जेका एक्सेस हूंदी आहे, असां लाइ हिकिड़ी मख़सूस गेट रखी वेंदी आहे, डिप्लोमेट्स जे लाइ मख़सूस गेट रखी वेंदी आहे, पर असां पाड़ोसी मुल्क अफ़गानिस्तान, हिंदुस्तान चइजे त हिन खिते में ईरान हिन वक़्तु हालात इंतिहाई ख़राबु आहिनि। अगरि थोरी 2 ॾींहंनि जे लाइ जेका इहा अगरि अवां जी हुकूमत ई हुजे हा, फॉर एग्ज़ाम्पल अॼु वज़ीर आज़म प्राइम मिनिस्टर तव्हांजो हुजे हा, ऐं अहिड़ी रीति जेको आहे सो कंहिंजी बि हुजे। मूं पहिरीं चयो त पॉलिटिकल जेके एजेंडाज़ ऐं डिफरेंसिस आहिनि उहे साइड ते रखी इहा ॻाल्हि था करियूं। फॉर एग्ज़ाम्पल तव्हां मिसाल थो ॾियां त असीं श्रीलंका वियासीं त चऊं बाबा कोलंबो खां ॿाहिरि तव्हां नथा वञी सघो, छो जो मसइलो आहे तामिल टाइगर्स जी जेको वार पई हले। वरी वञूं होॾां इंडोनेशिया में वियासीं हिकिड़े आइलैंड ते, त उन्हनि चयो यार हेॾा न वञो, सेपरेटिस्ट ईंदा तव्हांखे मारे वेंदा। ऐं उहा ॻाल्हि करणु पियो चाहियां त अहिड़ो माहौल पाकिस्तान में असांखे रखिणो पवंदो त ही जेका कॉन्फ्रेंस थी पियो उन वक़्तु छा पियो थियो त जेका सिंध जी सूरत हाल हुई, ॾिसो कराची में जेको आहे सो छा पियो थियो, वरी लाहौर में हींअर स्टूडेंट्स वारो आहे उहो छा पियो थियो, होॾां छा पियो थियो, त हुकूमत खे इन तरफ़ ध्यानु ॾियणो पवंदो त जेका लोकल लॉ एंड ऑर्डर सिचुएशन उनखे बि कंट्रोल करणु यकीननी ज़िम्मेदारी आहे चइनी सूबनि जी वज़ीर आला ऐं वज़ारत दाख़िला जी। बिल्कुल तव्हां दुरुस्त पिया फरमायो। मां मिर्ज़ा साहब मैं आपकी जानिब आऊँगा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने आज गौर तरफ एक बात की बड़ी कि फौरी तौर पर जंग बंदी होनी चाहिए, ख़ास तौर पर इसराइल और गज़ा की अगर बात करें। उसके साथ साथ उन्होंने ये भी कहा कि अफ़गानिस्तान की जो सरजमीन है वो दहशतगर्दी के लिए इस्तेमाल हो रही है। अफ़गान एक पुरअमन कौम है, मस्त मगर है कि मुस्तकिल जो है खुशहाली हम देखना चाहते हैं वहाँ पर। तो कहें कि वज़ीर आज़म ने जो आज बातें की हैं वो बड़ी अहम हैं। इनमें
कोई दो राय नहीं है कि पाकिस्तान के खिलाफ अफगानिस्तान की भी सरजमीन इस्तेमाल होती रही है और ख़ास तौर पर पड़ोसी मुल्क हिंदुस्तान की भी होती रही है। इसके साथ साथ जो आज उन्होंने फौरी जंगबंदी की बात की है, मैं कहूँगा कि सबसे बड़ा अहम सवाल तो यही था। आफ्ताब साहब, जैसे मैंने आपको बतलाया कि दो ममालिक उसमें जो रशिया और ये सिक्योरिटी काउंसिल के भी मेंबर हैं चाइना, और उनसे कहा है कि अपना रोल प्ले करें उसके अंदर, क्योंकि सिक्योरिटी काउंसिल जो है वही फोरम है जो हाईएस्ट फोरम है जहां पे इस करारदाद वगैरह मंजूर होती हैं। तो इतने खुल के आज तक कभी प्राइम मिनिस्टर साहब ने नहीं कहा इतने बड़े फोरम के ऊपर एक बड़ा लाउड एंड क्लियर मैसेज जो है उन्होंने पूरी दुनिया को दिया है। तो दूसरी सबसे बड़ी बात ये हुई है कि इस कॉन्फ्रेंस में आपने देखा होगा कि अफगानिस्तान आल्दो फुल मेंबर नहीं है, मगर एज ए ऑब्जर्वर जो है मतलब वो एज ए ऑब्जर्वर जो है वो इन्वाइटेड हो सकता था, मगर उनको नहीं बुलाया गया। और मेरे ख्याल से अच्छा हुआ कि वो नहीं आए, क्योंकि यहाँ पे आके उनको और एम्बेरसमेंट होती। क्योंकि आज जब टेररिज्म की बात आई है तो उसके अंदर प्राइम मिनिस्टर साहब ने बतलाया कि हम पाकिस्तान किस तरह क्रॉस बॉर्डर की वजह से दहशतगर्दी का शिकार पाकिस्तान यहाँ पे हो रहे हैं। और ये आपको भी पता है कि पाकिस्तान में जितने भी यहाँ पे हमले हो रहे हैं क्रॉस बॉर्डर KPK के अंदर खास तौर पे, वो सब जो है ताने बाने जो हैं वो उनके अफगानिस्तान से मिल रहे हैं और उनको वहाँ पे जो ग्रुप है उनको सपोर्ट जो है उनकी हासिल है उनको। साथ में एक बड़ा इंपॉर्टेंट चीज जो थी कनेक्टिविटी की भी बात आई है, जिसमें ये सजेशन दी गई है कि तमाम ममालिक जो हैं SCO के वो कनेक्टिविटी रखें, यानी कि आपस के अंदर उनकी कनेक्टिविटी होनी चाहिए। और कनेक्टिविटी के लिए जो वन बेल्ट वन रोड जो है इससे बड़ा कोई प्रोजेक्ट नहीं है। मगर आप ये देखिए कि वही CPEC जो कि वन बेल्ट वन रोड का एक हिस्सा है, उस पे क्या हो रहा है। कराची में कुछ दिनों पहले चाइनीज पे हमला जो है वो इसीलिए करवाया गया कि किसी तरीके से CPEC जो है उसको निशाना बनाया जा सके, चाइनीज यहाँ से चले जाएं, CPEC जो है वो तकमील तक नहीं पहुंच सके। तो आज जिस वक्त ये बात हो रही थी उस वक्त जो है कनेक्टिविटी की, तो आई एम श्योर कि उनकी जो इंडिया का जो वक्त था उसने जरूर ये देखा होगा कि उसमें उनकी इन्वॉल्वमेंट जो है वो कितनी है। ओवरऑल ये है कि जी मुबारकबाद है, और ख़ासतौर PTI जो आखिरी तौर तक ये कोशिश करती रही कि किसी तरीके से हम इसको सबताज कर दें, उसमें उनको कामयाबी नहीं हुई। और वो जो कहते थे कि मगर सर आज के दिन कम से कम मिर्जा साहब ये तो कर दें कि आपस में उनको आपका झगड़ा करवा दिया। अली अमीन गंडापुर और हमाद अजहर बेचारे लड़ पड़े। अली अमीन गंडापुर कहते रहे कि नहीं जी ये वक्त नहीं है, और आप बिला वजह कह रहे हैं कि हम कारकुनान को इस्लामाबाद पे लेके और पहुँचें, आप तो आते नहीं हैं। यानी कि आपस की लड़ाई तो उनकी है, मगर आज तो कम से कम थोड़ा अप्रिशिएट करें कि वो बैकफुट पे तो गए, एक कदम पीछे चले गए हैं कम से कम। उन्होंने हमेशा ये कोशिश की है कि अगर IMF के साथ कोई मुआहदे का हो रहा है तो वो बाहर पहुंच के कि किसी तरीके से इसको भी सबताज किया जाए। और देखिए सबसे बड़ी चीज है कि PTI हमेशा ये कहती रहती है कि ये हुकूमत जो है ये आइसोलेटेड है, पॉलिटिकली आइसोलेट हुई है, कोई ममालिक इनको लिफ्ट नहीं करा रहे, जो कि आज ये गलत बात हुई है। आपने देखा है जो गर्मजोशी के साथ लोग यहाँ पे पहुंचे हैं, हालांकि पाकिस्तान के भी हालात इतने अच्छे नहीं हैं, और ये आप देख रहे हैं कि दहशतगर्दी के वाकयात यहाँ पे हो रहे हैं, कराची में भी हुए, तो बहुत बड़ी बात है। और इसके बड़े दूर असर जो है इंडिया, सबसे बड़ी प्रॉब्लम यह है कि पाकिस्तान का अगर कोई कंटेनर भी जाता है तो वो क्या किया जाता है कि उस पर हर्डल्स क्रिएट कर दी जाती हैं, एक महीने उसे क्लियर नहीं किया जाता। तो ये भी उठाया गया है कि इसके अंदर हर्डल्स जो हैं वो इन ममालिक की जो ट्रेड अगर हो रहा है तो उसमें हर्डल की जो है इसमें आप देखेंगे इकोनॉमिक जो है वो प्रिवेल करेगी और पाकिस्तान का भी ट्रेड इसके अंदर बढ़ेगा। साहब मैं मुझे तैमूर तारपुर साहब के तरफ जाना है, मगर मैं आपसे वापस आके मैं जो है ज़फ़रुल्लाह शेख साहब की तरफ जा रहा हूँ। वापस आके आपसे ये भी पूछूंगा कि आपकी बड़ी गहरी नज़र है इकनॉमी पे। जैसे आपने कहा कि ट्रेड जो है हिंदुस्तान, पाकिस्तान, ईरान तो ट्रेड कर लेता है, मगर हमारे लिए जो है पाबंदियाँ हैं वो बड़ी अहम है। ज़फ़रुल्लाह शेख साहब अवां ॾेई ईंदुसि त हिकिड़ो वॾो अहम हिते सवाल पैदा थिए थो। किथे न किथे जीअं चयो वियो त हिकु ज़मीन आहे ऐं हिकु ई कितो आहे,
ऐं ट्रेड बि हिकु जहिड़ो हुजे। पर जॾहिं हिंदुस्तान पंहिंजो कारोबार करे पियो ईरान सां या ॿियनि मुल्कनि सां, त उन ते सुपर पावर यानी कि अमेरिका जे पारां अहिड़ियूं पाबंदियूं न आहिनि जहिड़ी रीति असांजे मथां अचनि पियूं। पोइ असांखे बि पाण खे जेको आहे सो हिन वक़्तु हिंदुस्तान वांगुरु अमेरिका सां वेही करे ॻाल्हाइणो पवंदो, त असांखे बि अहिड़ियूं इजाज़तूं हुजनि। इहो हाणे वॾो बहस आहे जेको अमेरिका जो एटीट्यूड अमेरिका ऐं जेको आहे इंडियन्स जे लाइ कीअं आहे। अमेरिकन्स त चयो आहे त इंडिया असांजो स्ट्रेटेजिक पार्टनर आहे। पाकिस्तान कॾहिं वॾे चवंदा आहिनि असांजा तालुका जेके अमेरिका सां आहिनि उहे फुटिंग ते आहिनि। असांखे अमेरिकन इलाही शयूं चयूं असां न मञींदा आहियूं उन्हनि जूं ॻाल्हियूं। ऐं जेके इंडिया सां हुन जूं शयूं आहिनि नेचुरली सॼे ख़िते जे गलनि सां पार खे जेकॾहिं ॾिसजे अमेरिका चाइना रिलेशन्स अमेरिका जो ॿिया हुन में पाकिस्तान हिकिड़ो तमामु वॾो मुल्क आहे ऐं तमामु वॾो जेको आहे सिलसिलो। इन करे जेको तव्हां सैंक्शन जी ॻाल्हि कयो था त हर मुल्क पंहिंजे पंहिंजे हिसाब सां रिलेशन जे मामले ते फॉरेन पॉलिसी जा ऑप्शन रखंदा आहिनि। ऐं जेकॾहिं अमेरिकन पंहिंजा इहे ऑप्शन रखिया आहिनि काई ॻाल्हि कान्हे का। असां पंहिंजो हिकिड़ो सुठो पंहिंजो ख़ुददार हिकिड़ो मुल्क आहे असांजो। असां अमेरिकन सां साण रहिया आहियूं, अहिड़ी का ॻाल्हि कान्हे का, का दुश्मनी न आहे। पर मक़सदु इहो आहे त हाणे ॾिसो कश्मीर जो मसइलो ते कंप्रोमाइज़ नथो थी सघे, न्यूक्लियर जे मामले ते कंप्रोमाइज़ नथो थी सघे। इन करे ईअं थोरी थो थी सघे त इंडिया खे अॻिते करे असां जवान न्यूक्लियर खे बि कैप कयूं था ऐं कश्मीर खे छॾियूं था। इहो न थी सघंदो। कॾहिं 4-5 जंगियूं थी आहिनि हुन ते। पाकिस्तान जो जेको रोल आहे ॿियो वॾी ॻाल्हि आहे त असांजी कुर्बत चाइना सां तमामु घणी आहे, जंहिं ते अमेरिका जेको आहे एॾो राज़ी न आहे। छो जो अमेरिका ऐं चाइना जी ट्रेड कोल्ड वॉर शुरू थी चुकी आहे काफ़ी वक़्त खां वठी। त उहो नथो चाहे त चाइना जेको आहे एॾो एक्सपेंड थिए। सो तव्हांजी साल जो जवाबु नक्शल में इहो ई आहे त हिंदुस्तान सां हुन जा पंहिंजा तालुकात आहिनि, असांजा हुन जा पंहिंजा तालुकात आहिनि। इसराइल खे नंढड़ी जॻह तमामु नंढा हुआ आहिनि, अमेरिका जी कॉलोनी आहे। ईरान सां हुन जा पंहिंजा। असां पंहिंजी पूरी कोशिशि कई आहे हिन SCO में बि असां पंहिंजी मैग्नानिमिटी ॾेखारी आहे, पंहिंजी ॾाढी असां मेच्योरिटी ॾेखारी आहे। ऐं असांजी फॉरेन मिनिस्टर जी मीटिंग बि थी आहे, 1-on-1 मीटिंग थी आहे। ऑल्दो हुननि जा सीक्रेट अञा आउट न थिया आहिनि, पर मां सम्झां थो त कंहिंजे कोशिशि जे करे कोशिशि इहा ई रही त इंडिया सां वेही करे असां उहे तालुकात रखूं जेके दोस्ती जा हुजनि, ट्रेड बि वधाइनि सभु कुझु। असांजो मक़सदु हिन ऑर्गेनाइज़ेशन SCO जो इहो ई हो त हीअ जेको एॾी वॾी रीजनल ऑर्गेनाइज़ेशन आहे हिन में सभु गॾिजी करे थोरो इकोनॉमिक डिप्लोमेसी जेको आहे न, पॉलिटिकल डिप्लोमेसी अॼुकल्ह घटि आहे। इकोनॉमी जेकी आहे उहो इहो सर्वाइवल थी वियो हाणे सभिनी मुल्कनि जो। त इन करे मां सम्झां थो की सुठी आहे पाकिस्तान में कॉन्फ्रेंस जेकी थी आहे। ठीकु आहे, जयशंकर जेकॾहिं आयो शुरू में चई त न ॻाल्हाईंदुसि, बायोलेटरल में न ॻाल्हाईंदुसि, पर मीटिंग थी वई न आहे। उहा हुनजी रिक्वेस्ट ते थी असां मीटिंग कयूं, उहा मीटिंग थी वई। हाणे अंदरि जेके ॻाल्हियूं थियूं उहे खणी फ़िलहालु ज़ाहिर न कयूं वई आहिनि, पर मां सम्झां थो गुड फ्रेंड्स विल प्रिवेल ऐं डेफिनेटली इन जा नतीजा सुठा निकिरंदा। अमेरिका सां असांजा रिलेशनशिप असांजा पंहिंजा आहिनि। हाणे अमेरिकन जेको आहे हिते जेकी मूंखे ख़बर आहे अञा मां ॻोल्हण थी आहे जेको आहे जॉइंट कम्युनिटी त अमेरिकन रिक्वेस्ट कई त असांखे ऑब्जर्वर जो स्टेटस मिलो वञे SCO में। एवरीबडी अपोज न ॾिनो वियो। सर ब्रेक लाइ चए पियो वञे, पर वापसि ईंदुमि त तव्हां खां इहो बि ॼाणण जी कोशिशि कंदासीं जेका हीअ दहशतगर्दी आहे हिन खिते में उन ते ज़ाब्तो कीअं आणिजे। अॼु जेका हिन कॉन्फ्रेंस में हिन ते बि ज़ोर ॾिनो वियो त जेके पाबंदियूं मड़ियल तंज़ीमूं आहिनि कहिड़नि बि मुल्कनि में बि उनजी जेको आहे सो पुठपणाई न कई वञे, उनखे रोकियो वञे, उनजी सपोर्ट न कई वञे, हिन ते बि ज़ोर ॾिनो। हिकु बुरो ॿीहर अव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में भलीकार पियो चवां। फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कयूं पिया पाकिस्तान जे शंघाई ताउन तंज़ीम जी कॉन्फ्रेंस अॼु तय आहे त वॾा अहम फ़ैसिला तमामु मुल्कनि कया, पर मूं ब्रेक खां पहिरियों चयो त जॾहिं वापसि ईंदासीं त ज़फ़रुल्लाह शेख साहिब खां इहो पुछण जी कोशिशि कंदासीं सम्झण जी त तय आहे त हिन में वधि ज़ोर ॾिनो वियो कॉन्फ्रेंस में त जेके हिन खिते में जेके जंगबंदी आहे ऐं ख़ासि तौर ते पाबंदी मड़ियल जेके तंज़ीमूं आहिनि उन्हनि खे पुठपणाई न कई वञे, जहिड़ी रीति जेको आहे सो मुख़्तलिफ़ तंज़ीमूं जेके बि आहिनि जिन ते पाबंदियूं आहिनि उन्हनि खे सपोर्ट न कई वञे, हिन ते वॾो ज़ोर ॾिनो। शेख साहिबु मां अव्हां खां सम्झणु चाहींदुसि त इहो हिकिड़ो वॾो अहम फ़ैसिलो आहे, छा हिन ते अमल दरामद थी सघंदो सर? शेख साहिबु, ज़फ़रुल्लाह शेख साहिबु, मुंहिंजो आवाज़ु अचे पियो अव्हां ताईं? साईं शेख साहिबु ॿुधी सघो पिया?
अच्छा, मां अलीपल साहब तव्हां ॾे ईंदुसि। इन फ़ैसिले खे कीअं पिया ॾिसो? इहो ई सुवाल तव्हांजे साम्हूं रखिजे त पाबंदी मड़ियल जेके तंज़ीमूं आहिनि उनजी पुठ पनाही जे लाइ चयो वियो आहे त इन्हनि जी न कई वेंदी। अलीपल साहब, पहिरीं त मूं चयो त भले तव्हां थोरो ख़ुशि थी वठो सभु। पहिरीं मूं चयो त तव्हां सभु भले ख़ुशि थी वठो त असां वॾो तीर हणी छॾियो आहे। ऐं साईं चयो पियो त PTI जेको आहे सो इन में करे पई मदाख़लत पई करे, PTI अमन ख़राबु करण जी कोशिशि पई करे। पहिरीं ॻाल्हि त इन खां शुरू हिते कंदुसि, जेकॾहिं PTI चाहे त कलाक में अहिड़ी सूरत हाल पैदा करे सघे थी जो इहे कॉन्फ्रेंसूं शंघाई वारियूं साईं वारा वरी लंडन खणी वेंदा। पर असांखे मुल्क अज़ीज़ आहे न, पर मां तव्हांजे स्टार्ट में कल्ह बि मां पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हि जेका हुई मूं हुनखे तारीफ़ बि कई ऐं अॼु बि पंहिंजे स्टार्ट में मूंखे का हार न आहे त जेको सुठो क़दम। ख़बर न आहे शायदि साईं ॾिसो न, ड्राइंग रूम में वेही साईं चए थो त PTI करे हा पर कोन करे सघी। PTI जेकॾहिं करे त होॾां KPK पंजाब सिंध सॼो लॉक थी वञे हलियो, छो जो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी ताक़त जी शायदि माण्हुनि खे ख़बर न आहे, उहो हुनखे अंडरस्टिमेट पिया कनि। हाणे अचां थो त तव्हां चयो पिया इकोनॉमिक, पहिरीं चयो त रियासत जे अंदरि हिकिड़ी कैपेसिटी हूंदी आहे त ॿियनि रियासतुनि जूं मार्केटूं कैप्चर करे बिज़नेस जा अहिड़ा हालात पैदा करे जो उते जूं जेके आहिनि से शयूं हेॾां अचनि ऐं सेंट्रल एशिया जी मार्केट कैप्चर करे। हाणे तव्हां पॉइंट ते आया आहियो त भला दहशतगर्दी वारो क्वेश्चन जेको आहे, सभिनी खां पहिरीं क्वेश्चन त आहे इहो त इकोनॉमी जो रिलेशनशिप ऑफ पॉलिटिकल स्टेबिलिटी, लॉ एंड ऑर्डर ऐं गवर्नेंस सां हूंदो आहे। पाकिस्तानी गवर्नमेंट खां कंहिं इहो कोन पुछो हूंदो त तव्हां टेररिज्म खे कंटेन कीअं कंदव। चाइना त हिकिड़ो परमानेंट पार्टनर आहे, उनजा कहिड़ा एम्बिशन्स आहिनि, कहिड़ा ऑब्जेक्टिव आहिनि, उहे कहिड़ियूं मुसीबतूं बर्दाश्त करे पियो। पर नओं इन्वेस्टर ईंदो अहिड़ी हालतुनि में जो कराची एयरपोर्ट में धमाको थी वञे, प्रेस क्लब ते सिविल सोसाइटी रैली पई करे, हुन पासे जेको आहे हिकिड़ी रिलीजियस तंज़ीम पुलिस सां विड़े पई, होॾां बलोचिस्तान जी हालतूं आहिनि, होॾां KPK जूं हालतूं आहिनि। छा इन्हनि सूरत हालनि में तव्हां हिनखे सक्सेसफुल इवेंट करार ॾींदव? अड़े बाबा, सभिनी खां पहिरीं जेकॾहिं इंटरनल पीस तव्हांजो न आहे त तव्हां कहिड़ी इकोनॉमिक एक्टिविटीज़ करे सघंदव? बाक़ी त हिकिड़ी फॉर्मेलिटी आहे, तव्हां 4 हुकुमरान घुराए वठो ऐं वरी वापसि हलिया वञनि। छा इंडिया इहो मुतालबो नथो करे सघे त तव्हां टेररिज्म खे कंटेन करियो? तव्हां ॾिठो सभिनी खां पहिरीं ॾिसो त नेक्टा जो हिकिड़ो इदारो ठहियलु आहे, अथॉरिटी ठहियलु आहे, नेशनल उहा उन में इहो आहे त 2400 माण्हू उहे 4th शेड्यूल में लॻल आहिनि त इहे माण्हू हेॾां होॾां नथा वञी सघनि, इन्हनि जे करे अमन अमान ख़राबु थो थिए। उहे 2400 माण्हुनि जी तव्हां लिस्ट कढो ऐं तव्हां वरी ॿियनि माण्हुनि खे ॾिसो जेके हिते बम पिया फाड़ीनि, उहे त ईअं पिया हलनि, उन्हनि जो नालो ई कोन हुन लिस्ट में। उन लिस्ट में जेके नाला आहिनि उहे आहिनि जर्नलिस्ट जा, ह्यूमन राइट्स डिफेंडर्स जा, सिविल सोसाइटी जे माण्हुनि जा। उन खां सवाइ प्रोस्क्राइब्ड ऑर्गेनाइज़ेशन्स जेके आहिनि उन में ॾिसो उहे नाला आहिनि जिन सां गॾु हुकूमतूं वेठियूं आहिनि। त इंडिया ऐं ॿिया मुल्क हिननि खां इहो सवाल न करे सघंदा त दहशतगर्दी तव्हां कीअं ख़तमु कंदव? उन्हनि खे त तव्हां पॉलिटिकली सपोर्ट करे तव्हां असेंबलियुनि में आणण जी कोशिशि पिया करियो। उहे धरना हणे वेठा आहिनि, उहे रियासत खे रिट खे त मञीनि ई कोन था। उहे त हर माण्हू खे चवनि था तूं ॻाल्हाईंदे तोखे असीं मारे छॾींदासीं। इन्हनि हालतुनि में अची तव्हां जेको आहे सो इकोनॉमी इंडिकेटर्स इम्प्रूव कंदो ऐं जेको आहे इंडिया जी मार्केट कैप्चर कंदो, चाइना जी मार्केट कैप्चर कंदो। प्यारा भाउ रियलिस्टिक थियणो पवंदो आहे। अमन अमान जी सूरत हाल न आहे त तव्हांजो कुझु बि न थी सघंदो, न तव्हां पॉलिटिक्स करे सघंदो ऐं न ई मार्केट करे सघंदो, कुझु न थी सघंदो। तंहिंजे करे सभिनी खां पहिरीं त शहबाज शरीफ़ ऐं नथो हिनखे पॉलिटिकली जेको आहे सो चवणु चाहियां त भई इहो नाकाम इहो छा थियो, जेको बि आहे असांजे मुल्क लाइ सुठो थियो, हुकुमरान आया सही थी, सभिनी खां पहिरीं असांखे लॉ एंड ऑर्डर ऐं सिक्योरिटी ते ध्यानु ॾियणो पवंदो। उहो तॾहिं थी सघंदी जेकॾहिं जेन्यून हुकूमतूं ईंदियूं। पोइ केरु पचे, नवाज़ शरीफ़ साहिबु अची वञे, बिलावल भुट्टो साहिबु अची वञे, छा बि हुजे, उन वटि रियल मैंडेट हुजे, उन जी रिट हुजे, मज़हबी जमायतूं जेके गोड़ करण वारियूं आहिनि उन्हनि खे कंटेन कजे, उहे लॉ एंड ऑर्डर सिचुएशन खे छो नथियूं मञनि? जेॾीमहिल थियो मर्ज़ी अचे ओॾीमहिल धरणो हणे वेठियूं आहिनि। तव्हां ॿुधायो चाइना सर्वाइव करे सघंदो, रशिया अची हिते बिज़नेस करे सर्वाइव करे सघंदो जॾहिं अहिड़ियूं तंज़ीमूं हुजनि? ॾेढ भला मूंखे को सवाल जो जवाबु जेके साईं वेठा आहिनि हिते। हिकिड़ो धरणो लॻियो थो वञे त पुलिस खे मारीनि पिया, उहे रेंजर्स ते हमलो पिया कनि, केरु कंदो उन्हनि खे कंटेन? अच्छा, ॿी ॻाल्हि हिन वक़्तु पंहिंजो हिन वक़्तु अलीपल साहब ॿी ॻाल्हि हुकुमराननि खे कराची वठी अचो, हुकुमराननि खे कराची वठी अचो, हुकुमराननि खे वठी वञो पेशावर, थोरो ख़बर पइजी वञे। ठीकु आहे, पर ॿी ॻाल्हि वरी अहम आहे त हिन वक़्तु इन शंघाई तावन तंज़ीम जी जेका ॻाल्हि तव्हां कयो पिया उहा पंहिंजी जॻह ते अहम आहे। पर मां जेको सुवालु कयो त जेका आलमी दहशतगर्दी आहे, जेका सरहद पार दहशतगर्दी थिए थी, जेके पाबंदी मड़ियल तंज़ीमूं आहिनि उन्हनि ते बि कंट्रोल करणु खपे। ज़फ़रुल्लाह शेख साहिबु मोगरी साहब मुंहिंजी ॿ ॻाल्हियूं ॿुधी। UN सिक्योरिटी काउंसिल जा 2 मेंबर वेठा, उन में हिकिड़ो रशिया आहे, चाइना परमानेंट मेंबर आहिनि। उन्हनि जा 2 रेज़ोल्यूशन आहिनि, 1373। उहो रेज़ोल्यूशन चए थो त जेका तंज़ीम गड़बड़ कंदी, दहशतगर्दी कंदी,
टेररिज्म जे लाइ फाइनेंस यूज़ कंदी उन ते पाबंदी तव्हांखे हणणी आहे। 4th शेड्यूल एंटी टेररिज्म जो लॉ इम्प्लीमेंट करणो आहे। उन्हनि ॿिनि तंज़ीमुनि हिननि खां इहे सवाल कोन पुछा हूंदा जेका मूं हींअर तव्हांखे ॻाल्हि ॿुधाई आहे त 4th शेड्यूल में नाला फ़क़ति जर्नलिस्ट ऐं ॿियनि जा आहिनि, बाक़ी जेके मज़हबी जमायत मां पाकिस्तान खां हटी करे बि ॻाल्हि कयां पियो। अलीपल साहब तव्हां न पिया सम्झी सघो, मां पाकिस्तान खां हिन महिल तव्हांखे एज़ अ पार्टी लीडर न पर मां एज़ अ तज़िया निगार एज़ अ तव्हां क़ौम चइजे त कानूनदान बि पुछणु पियो चाहियां त सिर्फ़ु इहा पाकिस्तान जी ॻाल्हि आहे। अहिड़ी रीति वरी अफ़गानिस्तान जी बि सरज़मीन इस्तेमालु थिए पई पाकिस्तान जे ख़िलाफ़ु, हिंदुस्तान जी बि थिए पई। हिंदुस्तान जी अॼु जी वॾी ख़बर आहे त कैनेडा जे वज़ीर आज़म जस्टिन ट्रूडो जहिड़ी तरह खां कल्ह प्रेस कॉन्फ्रेंस कंदे जहिड़ी रीति जेको आहे उतां निकाली ॾिनी आहे हिंदुस्तान जे उन सफ़ारतकारनि खे जेके उते इन्वॉल्व आहिनि सिख जेको आहे रहनुमा खे अॻवान खे मारण में। त पोइ इहा त हिकिड़ी ॻाल्हि सिर्फ़ु असां पंहिंजी न पिया कयूं या वज़ीर आज़म या तव्हां असां नथा कयूं, असां दुनिया जी ॻाल्हि पिया कयूं। मां ज़फ़रुल्लाह शेख साहब ॾे वञणु चाहींदुमि। ज़फ़रुल्लाह शेख साहब जेका दहशतगर्दी आहे उनजी पुट पढ़ाई वारी ॻाल्हि जेका थिए पई त उनजी बैकबोन मज़बूत न थींदी, उनजी सपोर्ट न थींदी, इहो बि अॼु न जेको आहे वॾो अहम फ़ैसिले में फ़ैसिलो हुयो फ़ैसिले जी घड़ी में, त इनखे बि जेको आहे रोकणो पवंदो। शेख साहब दहशतगर्दी जेको टेररिज्म आहे अॼु ताईं उनजी प्रॉपर डेफिनेशन किथे बि कोन आई आहे। सही मुंहिंजे हिसाब सां दहशतगर्दी हर मुल्क में आहे, उनजा फॉर्मेट्स आहिनि। यूएन कॾहिं बि कोन्हे चयो त हीअ दहशतगर्दी आहे या न आहे। असांजे हिसाब सां जेकी दहशतगर्दी आहे उहा बि आहे। मिसाल करे अफ़गानिस्तान मां अटैक थियनि था, सभु कुझु थियनि थियूं, ख़ुदकार हमला थियनि था पिया। असांजो फॉर्मेट इहो आहे। अमेरिका जे अंदरि जेको आहे जेकी दहशतगर्दी थिए थी उनजो वरी फॉर्मेट्स ॿिया आहिनि। सभु इहो चवण जो मक़सदु आहे जेको डिस्कशन थी आहे समिट में ओवरऑल टेररिज्म जे लाइ उन्हनि चयो आहे त इनखे स्प्रेड न कयो वञे। ऐं तव्हां वरी ॻाल्हि सही आहे त जेके बि एजेंसियूं आहिनि पर हक़ीक़त में दुनिया में तव्हां जिते वॾा मुल्क तव्हां ॾिसंदो हुन में अंग्रेजी हिकिड़ो लफ़्ज़ हाइब्रिड टेररिज्म इहो हले थो पियो, इहो हलंदो। हुन में ब्लैकमेलिंग बि आहे, सभु कुझु आहे। उहा बि टेंटामाउंट टू टेररिज्म। त यूएन में तव्हां अचो जे दादीअ चयो सॼो मिडल ईस्ट तबाह थी वियो आहे, शइ जो छा आहे? इहो टेररिज्म आहे। तव्हां बेगुनाह कंहिंखे मारियो था, टेररिज्म आहे। तव्हां चवण जो मक़सदु इहो आहे त हिन कॉन्फ्रेंस में प्रिंसिपल्स खे टच कयो वियो त बाबा असां इन करे असांजे प्राइम मिनिस्टर चयो त जेके असां पाण मुल्क आहियूं ओवरऑल असांजे दहशतगर्दी जेकी आहे इहा पॉइंट करणी बाक़ाइदा उतां असांखे दहशतगर्दी अहिड़े क़िस्म जी दहशतगर्दी रोकी वञे। कलभूषण छा थियो? दहशतगर्दी आहे न, सर्विंग ऑफिसर इंडियन थियो, बाक़ाइदा कंफर्जन कई हुन। ॻाल्हि इहा आहे त इहे खणी हीउ फोरम अहिड़ो हुयो जंहिंमें नालो वठी कंहिंजे लाइ न पियो कंदमि अफ़गानिस्तान जो, पर असांजे प्राइम मिनिस्टर बाक़ाइदा नालो वठो। इंडियन जे लाइ थोरी कंफेशन इहा हुई त ठहियो आयो आहे इंडियन हिते आयो मथां वेही करे कुझु ॻाल्हियूं ॿोलियूं थियनि को मसइलो थिए त इन करे अफ़गानिस्तान जे लाइ हाणे प्राइम मिनिस्टर चयो असांखे पीसफुल अफ़गानिस्तान खपे। ईअं न त कंहिं टेररिस्ट एक्टिविटी उतां करे। हाणे अफ़गानिस्तान इंडिया तव्हां सम्झंदा टेररिस्ट न आहे। इंडिया न सिर्फ़ु टेररिस्ट स्टेट आहे पर हुनजो हेड बि टेररिस्ट हुयो न कंहिं वक़्त। मां त खुली थो ॻाल्हि कयां तव्हांखे त चवण जो मक़सदु इहो आहे 90s में गुजरात में छा थियो उहो बि टेररिज्म हुयो। हाणे बि जेको थी रहियो आहे मुस्लमान हिननि जो जेको आहे कैनेडा जेको तव्हां मिसाल ॾिनो उहो छाजे करे एक्सपेंड कई आहे? पर्सनल नॉन ग्रेटा छो थियनि PhD जेके आहिनि कहिड़ी हुनजे मुंहं ते सभिनी खे दुनिया खे ख़बर आहे त हीउ मुल्क जेको आहे इन शइ में इन्वॉल्व आहे, बाक़ाइदा इन्वॉल्व आहे। पर हाणे ॻाल्हि इहा आहे त एक्शन केरु खणे? एक्शन जी ॻाल्हि हाणे एफआई जो करे थो उन ते एक्शन केरु खणे? इहो जेको असल शइ आहे मां दोरो माहिर ख़तमु करणो पवंदो शेख साहब। इनखे त सिर्फ़ु कॉन्फ्रेंस में ऐलानात जी हद ताईं ॻाल्हि न हुजणु खपे पर दोरो मयार ख़तमु करणो पवंदो। मां अलीपल साहब इहा ई ॻाल्हि रखणु पियो चाहियां त हिकु तरफ़ जेको असां हिंदुस्तान जो वज़ीर ख़ारजा हिते ॻाल्हि करे पियो ऐं शंघाई तावन तंज़ीम में त असांखे जेको आहे पुठ पढ़ाई न करणी पवंदी, दहशतगर्दनि खे दहशतगर्द चवणो पवंदो। ॿिए तरफ़ वरी इहा जेका तव्हां ॻाल्हि कई इहा बि आहे वॾी अहम आहे त दहशतगर्दी उहा कहिड़े बि ज़ाविये सां कई वञे। अलीपल साहब इहो बि त फ़ैसिले जी घड़ी में वॾी अहम ॻाल्हि आहे न। असां त थोरी देरि लाइ सियासी इख़्तिलाफ़ात पंहिंजी जॻह ते उहे ठीकु आहे, तव्हांजा पंहिंजा तहफ़ुज़ात आहिनि पर इन सां गॾोगॾु सर हीअ ॻाल्हि जेका आहे इहा बि त आलमी सतह ते तव्हां असांखे मिली करे यकीनी मुल्क हूंदो त PTI बि हूंदी, नून लीग बि हूंदी, पीपल्स पार्टी बि हूंदी, JUFA बि हूंदी ऐं इन खां अलावा MQM बि हूंदी, जमात इस्लामी बि हूंदी, तव्हां बि हूंदो, मां बि हूंदुमि, सभु हूंदा। पर जॾहिं मुल्क में दहशतगर्दी थिए थी त पोइ घटि में घटि इन दहशतगर्दी वारे नुक़्ते ते इतफ़ाक़ हिक ॿिए सां हुजे त वाक़ई असांखे मिली करे हिन सां जंग विड़णी आहे। साईं जेको आहे सो इकोनॉमिकल करे पियो न पंहिंजो
साईं वठे पियो उन खां कमु। ऐं तव्हांखे ॿुधायां थो दहशत तव्हां ऐं ॿ टे दफ़ा मिसाल तव्हांखे शायदि ॾेई चुको हुजां त इंडोनेशिया में तव्हां वेंदव त मस्जिद मां माण्हू निमाज़ पढ़ी निकिरनि था जी त साम्हूं मसाज सेंटर वारो वेठो आहे। इंडोनेशिया मुस्लमान मुल्क आहे ऐं हुन वटि बि एतिरी लेजिटिमेसी आहे जेतिरी पाकिस्तान वटि आहे। त मसाज सेंटर मां उते ॿिया माण्हू पिया निकिरनि फॉरेनर, उतां उनखे उन जानवर जो गोश्त बि उते विकिजे पियो जेको हिते नथो विकिजी सघे उहो पाए। केतिरी हारमोनी आहे, केतिरी लॉ एंड ऑर्डर आहे। बजाल आहे कंहिंखे जो उते उनखे साड़े दुकान खे भले मसाज सेंटर ते फतवा ॾेई छॾे। बाबा सभिनी खां पहिरीं त तव्हांखे रियासत खे रिट मञाइणी पवंदी न, या पहिरीं तव्हां कॉन्फ्रेंसूं कंदव फलाणो कंदव, भला कॉन्फ्रेंसूं बि करियो, उन सां गॾोगॾु तव्हां पंहिंजी रिट त एस्टेब्लिश करियो त माण्हू पंहिंजो सुख जो साथ खणी सघनि। सुभाणे तव्हां ते को फतवा ॾेई छॾे, तव्हां कहिड़ो बिज़नेस कंदो? कहिड़ी फॉरेनर जेको हिते उनखे फतवा ॾेई मारे छॾियूं श्रीलंकन, उन्हनि जी फैमिलीअ खां पोइ श्रीलंका में को माण्हू हिते बिज़नेस करणु ईंदो? मूंखे तव्हां ॿुधायो। बिल्कुलु न। इहा ई त दहशतगर्दी आहे। बाक़ी हाणे तव्हां चवंदव त दहशतगर्दी जी हर माण्हू जी डेफिनेशन पंहिंजी आहे, ईअं न आहे। कुझु डेफिनेशन्स जेके आहिनि से उन्हनि ते माण्हुनि जो कंसेंसस आहे। त बाबा कानून खे जेको नथो मञे, चए थो तव्हां पंहिंजो माण्हू हिते ई रस्ते ते माण्हू खे मारे छॾिया ॾोही करार ॾेई, इहा ई दहशतगर्दी आहे। बाक़ी ॿी रही तव्हांजी इंटरनेशनल दहशतगर्दी, त उनजे लाइ UN आहे, सिक्योरिटी नेशनल पंहिंजो सिक्योरिटी काउंसिल जो फोरम आहे, उहा करारदाद पास कंदी आहे, उन जूं पंहिंजूं दहशतगर्दी जूं डेफिनेशन्स आहिनि। कॾहिं कॾहिं अमेरिका बि हमलो करे छॾींदो आहे कंहिं मासूम मुल्क ते, पोइ असीं उनखे त उन डेफिनेशन में चवंदा आहियूं त बाबा इहा अमेरिका जी दहशतगर्दी आहे। पर घटि में घटि माण्हू लाज़ ते हलंदो आहे, तंहिंजे करे असांखे इंटरनल पंहिंजी सिक्योरिटी टाइट रखणी पवंदी, रिट एस्टाब्लिश करणी पवंदी। मूं पहिरीं चयो त इन्हनि 10 लीडरनि खे तव्हां खणी थोरो पेशावर त वठी वञी ॾेखारियो, उहे त माण्हू ज़रूरु पंहिंजो इंडिकेटर ॾिसंदा न मुल्क कीअं आहे, अमन कीअं आहे। कराची वाला वठी अचो, तव्हांजा चारई कैपिटल जेके आहिनि पाकिस्तान जा, उते इहे माण्हू वञी नथा सघनि। लाहौर में जंहिं वक़्तु कॉन्फ्रेंस थी पई जी, मां टाइम जी घटिताई आहे, जॾहिं असांजी हुकूमत हुजे न, उन्हनि लाइ बि इहो ई मशवरो ॾींदुसि। बिल्कुुल उनमें बि तव्हां मशवरो ॾियो आहे पर उन ते अमल न थिए आहे। बिल्कुलु वॾी महिरबानी अलीपल साहब, अवां वक़्तु कढियो प्रोग्राम जे लाइ। ज़फ़रुल्लाह शेख साहब, अवां जी वॾी महिरबानी। इश्तियाक बेग साहब, अवां जी वॾी महिरबानी। नवाब तैमूर टाटपुर साहब, अवां जी वॾी महिरबानी। तया त फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कईसीं शंघाई ताउन जी जेका वरी अहम प्रेस जेका कॉन्फ्रेंस हुई गॾिजाणी हुई, अॼु उहा वॾी अहम हुई। पर हिन सां गॾोगॾु तया त सभिनी मुल्कनि इन ॻाल्हि ते ज़ोर ॾिनो त दहशतगर्दी ते ज़ाब्तो आणिजे, इकनॉमी खे कहिड़ी रीति जेको आहे सो ट्रेड खे अॻिते वधाइजे, ऐं मुल्क जेके उहे पाबंदियूं पयल तंज़ीमूं आहिनि उन्हनि जी पुठिपुनाई न कनि। तया त किथे न किथे हिन वक़्तु इन पाकिस्तान मुस्लिम लीग नून, पाकिस्तान पीपल्स पार्टी या हुकूमती जमातूं इहो सम्झनि पियूं त ईंदड़ वक़्त में पाकिस्तान जे लाइ ॾाढा सुठा नताइज निकिरी सघंदा। आफ्ताब मोगरी खे सुभाणे ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।